अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां हिन वक़्तु मौजूदु आहियां दुबई इंडियन क्लब में, जिथे साईं कमलेश साहब जन असांजी माशाल्लाह दावत कई ऐं हिकिड़ो ख़ूबसूरत माहौल तव्हांखे नज़र अचे पियो। पर हिन वीडियो जो मक़सदु जेको हिन वक़्तु मानी लॻण वारी आहे, थोरी देरि में स्टार्टर त थी वियो आहे, पर असांजो त स्टार्टर में कमु थी वियो आहे। गामू अञा ताईं जेको आहे सो माना उम्मीदवार आहे, अञा टिकी न लॻी अथसि। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे, हिन जो नंढड़ो हिकिड़ो वाक़ियो तव्हांखे ॿुधाईंदो हलां। भाउ बख़्शण साहिबु, हिकिड़ी दावत ते वियासीं, पर हिन जी हमेशह आदत इहा हूंदी, जॾहिं बि दावत ते अचे मानी खाई पैसा न ॾींदो हलियो वेंदो। इहा तव्हांखे ख़बर आहे? कंदो आहे न, बिल्कुलु पुराणी ठीकु आहे, कंदो आहे। हिकिड़ा वरी अहिड़ा उस्ताद हुया, ईअं बाक़ाइदा सोराब सुबुर जहिड़ा उस्ताद हुया, उन्हनि चयो त आए ॾींहं सां जुठ थो करे। हिननि मानी जो लॻाई त जेको गामू वारो जेको ढूंगो आयो अॻियां, उन में सिर्फ़ु रस हुजे, न आलू न बूटी, का शइ न हुजे। हालांकि मूंखे बि वठी वियो, मां चयो त वॾी बेइज़ती कराईंदो। मां चयो कहिड़ो तरीक़ो आहे? मूंखे चई तूं को मसइलो ई न आहे, मां वेठो आहे न। ढक खोले रड़ियूं करणु लॻो, अबाड़े ॿोड़े मिलाए छा आहे, ॿोड़े मिलाए छा आहे, ॿोड़े मिलाए छा आहे। सभु माण्हू भॼंदा आया, चई छा आहे ॿोड़े में छा आहे, चई अलाए छा आहे। उन हथ विझी ॾिठा, चई कुझु बि त न आहे। त इहो ई त सूर पिटियां थो, कुझु विझी ॾियो त खावां न। पर हाणे हिते तूं आ कर आ। साईं असां अल्हम्दुलिल्लाह बशीर आरी सर भाउ, असांजो बहितरीन दोस्त ऐं प्यारो असांजो ही ऑर्गेनाइज़र, जंहिं माशाल्लाह काफ़ी सालनि खां वठी दुबई में कल्चरल शो मुनक़िद कया आहिनि, ऐं हर साल एॾे वॾे पैमाने जो शो। इहा हक़ीक़त आहे, ईअं न आहे त ऑर्गेनाइज़र आहे त मां चवां थो। वाक़ई हिन ॾुखे दौर में स्पेशली ख़ासि करे जेको अॼुकल्ह जो जेको दौरु आहे, इन में आउट ऑफ कंट्री ऐं अहिड़े क़िस्म जो शो करणु ऐं पूरी दुनिया जा सिंधी गॾु करणु, इहो हिकिड़ो वॾो एज़ाज़ु आहे। माशाल्लाह भाउ, तव्हां कीअं भला इहो हक़ीक़त आहे? तव्हां दोस्तनि जी महिरबानियूं आहिनि जो सिंध मां अचो था ऐं असांखे मोहबतूं ॾियो था, ऐं इन्हनि ई प्रोग्रामनि जे करे असां हिक ॿिए सां मिलूं था। इवन हिते जेके UAE में असां दोस्त रहूं था, उहे बि इन्हनि प्रोग्रामनि जे ॾींहं बि अक्सर मिलूं था। जेके वेझा दोस्त आहिनि उहे त अक्सर मिलंदा आहियूं, पर ॿिया सिंधी जेके आहिनि इन सां हिक ॿिए सां जुड़ूं था, ऐं जेके बि सिंधी जॉब ॻोल्हणु चवंदा उन्हनि जी मदद थिए थी। जेको सिंधी कंहिं तकलीफ़ में, उन में मदद थिए थी, या सिंध में का ॿोॾ या करोना या अहिड़ी का कुदरती आफ़त अचे थी, उन दौरान बि असां पंहिंजो किरदारु अदा करे सघूं था। सो हिननि गॾिजाणियुनि जो, हिननि मोहबतुनि जो मक़सदु पंहिंजे कल्चर खे हथी ॾियारण बि आहे, उनखे उजागर करण बि आहे। हीअ इंटरनेशनल प्लेटफॉर्म आहे दुबई, उते असां पंहिंजी कल्चर, पंहिंजी सकाफ़त, पंहिंजो पैगाम बि ॾियूं, सिंध जो जेको पीस जो पैगाम आहे, ऐं उनखां अलावा जेके असां सिंधियुनि जी ख़िदमत करे सघूं हिते ऐं सिंध में, इहे असांजा मक़सदु आहिनि। हक़ीक़त इहा आहे, असां कराची में बि दोस्त पाण में न मिलंदा, उहे दुबई में मिलिया हूं अचे। ऐं इहो बि क्रेडिट तव्हां ॾे। हा साईं, ॾाढो मज़ो अचे थो। पर जंहिंमहिल माइक अचे थो तूं मूंखे हिट थो करे छो न? जस्ट मां बि दुबई में आयो आहियां, जेतिरी ॿियनि जी इज़त आहे ओतिरी मुंहिंजी बि आहे, वधीक आहे। हा, तूं मूंखे हरण चए थो त हा मगज़ हण छो भाउ? असां छा कराची में बि दाल खाऊं, हिते बि दाल खाऊं? ॾाढो मज़ो अचे थो, ऐं ॾाढी मोहबत आहे दुबई वारनि जेकी असांखे मोहबत ॾिनी आहे, ऐं बशीर आरे सर साहिब जी बि वॾियूं महिरबानियूं। ऐं माशाल्लाह हिनखे मुबारकबाद ॾियां थो, जेको आहे हिन प्रोग्राम जेको हिननि जो सक्सेस थी वियो, कामयाबु थी वियो, ऐं अलाह कंदो त इंशाअल्लाह ईअं अॻिते बि ईअं असांजी महिनतूं ऐं साईं जूं कोशिशूं कावशूं जारी रहंदियूं। तमामु ज़बरदस्त बाबा। हींअर अलीगुल मला बि गॾु आहे, हिकिड़ो लफ़्ज़ थींदो, उनखां पोइ असां मानी खाईंदासीं। अलीगुल कराची में बि न मिलंदा आहियूं न, पाण न मिलंदा आहियूं कराची में घटि, तूं मां मिलंदा आहियूं तक़रीबन घटि मिलणु थींदो आहे। दुबई में असां सभु गॾु आहियूं, यानी की बशीर आरी सर असांखे माना ईअं सम्झो ईअं इन लाइ घुराईंदो, तव्हां हिते कचहरी बिल्कुलु। इन करे ई त ज़फ़र भुट्टो साहिबु जेको USA खां ख़ासि करे आयो, हुन चयो त मूंखे इहो ई प्रोग्राम आहे जंहिंमें सभु हिकु जाइ ते मिलंदा। अमेरिका खां आयो स्पेशली दुबई शो ॾिसण जे लाइ, ऐं असां सभिनी दोस्तनि सां मिलण जे लाइ। ऐं इहो क्रेडिट वञे थो बशीर आरी सर साहिब ॾे, जो सभिनी हिकु जॻह ते गॾु। ज़बरदस्त, तमामु ज़बरदस्त मज़ो अची रहियो आहे असांखे। हिते जेको प्रोग्राम थियो, असां इंटरनेशनल मुल्क में अची करे असां हिते जेको आहे सेलिब्रेट कयोसीं पंहिंजे कल्चर खे, उहो तमामु वॾो हिकिड़ो मज़ो आहे। अॼु हालांकि हुते पोइ हिते सिंध में अॼु ईद आहे असांजी, असांखे उहो बि थिए थो त असां हुते न आहियूं, पर हितां असां वीडियो भरे मोकिलिया आहिनि होॾे, असां तव्हां सां गॾु आहियूं। पर हितां वारे माण्हू खे ख़बर पए त असां केॾा रिच आहियूं, असां केॾा अमीर आहियूं, ऐं असां जेको आहे दुनिया में किथे बि करे सघूं था असां प्रोग्राम। थैंक यू। ज़बरदस्त। असांजो प्यारो हर दिल अज़ीज़ नालो ई काफ़ी आहे बाबा।
हिकु अहिड़ी शख़्सियत जेका मुंहिंजो महबूब दोस्त प्यारो असांजो वॾो भाउ जहिड़ी हैसियत रखंदड़ बख़्शण मेहरानवी साहब जंहिंजो आवाज़ जो त मां आशिक़ु आहियां। बाबा कीअं आहियो? अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जा एहसान आहिनि। माशाअल्लाह मां बिल्कुलु ठीकु आहियां। जी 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 तव्हां सां बि ॾाढो कराची में घटि मुलाक़ात थींदी आहे, दुबई में ई पाण मिलिया आहियूं ऐं काफ़ी ॾींहंनि खां गॾु ई आहियूं। न, बिल्कुलु। माशाअल्लाह मज़ो बि अचे पियो। बिल्कुलु। कीअं लॻो हेॾो ज़बरदस्त साईं ट्रिप? एॾो शानदार। असीं त माना पंहिंजे जीजल सिंध जा सफ़ीर थी हिते आयासीं। उतां जूं ॻाल्हियूं, उतां जी शाइरी, उतां जी मोहबत ऐं हिते बि जेको आहे जंहिं सां मिलियासीं उन पंहिंजी दिलि खोले आजियां कई। ऐं हक़ीक़त में हितां जो माण्हू असां सां मिली करे बि ॿीणूं टीणूं ख़ुशि इन करे पियो थिए जो असीं सभु उन ई माॻ जा आहियूं जितां हिननि जनमु वरितो। ठीकु आहे न, उन्हनि जी मातर भूमि चऊं या जेका जनम भूमि चऊं, उतां खां आयल हुआसीं ऐं ॾाढो मज़ो आयो, ख़ुशी थी ॾाढी, सभिनी सां मिलियासीं। ऐं मूंखे हिकिड़ी ॻाल्हि जी बिने ख़ुशी हिते अची इहा थी आहे त असांजे सिंध जा काफ़ी नौजवान ऐं मुख़्तलिफ़ इलाइक़नि जा माण्हू हिते अचनि था, पंहिंजे पंहिंजे हिसे जो कमु कनि था, पूरो कनि था। ऐं बिलख़ुसूस हितां जे माहौल में जेके अरबी अल सिंधी चवनि था हिननि खे, उन्हनि जी रिस्पेक्ट बि कनि था। उन्हनि वटि हिकिड़ो सुठो इम्प्रेशन बि आहे। माशाअल्लाह जी माशाअल्लाह। सो लख कुर्बान आया मोहबत। लख लाइक नाज़रीन, असां जो ही जेका सॼी संगत जो ग्रुप अवां सां गॾु हर वक़्तु हूंदो आहे, स्पेशली जॾहिं बि कहिड़ा वीडियोज़ ठाहींदा आहियूं। सो असांखे दुआ में यादि रखंदा कयो। लव यू ऑल।